खुल गई। हाँ, गोरी की खुल गई है बढ़िया दुकान। के गोरी की खुल गई है बढ़िया दुकान, के धरो आगे दिखा रहो। का विजय? के धरो आगे दिखा रहो, गजब को सामान, धरो आगे दिखा रहो, गजब को सामान, धरो आगे दिखा रहो। के गोरी की खुल गई, गोरी की खुल गई है बढ़िया दुकान, धरो आगे दिखा रहो, धरो आगे दिखा रहो, बढ़िया सामान, धरो आगे दिखा रहो, गजब को सामान, धरो आगे दिखा रहो। काय बरसा? बोलो। तुमन औरन की बढ़िया दुकान है, डोली की भी बढ़िया दुकान है। ए, हमारी नहीं ना दुकान। हमारी नहीं ना दुकान। हाँ। होठ करवे गुलाबी, मैं कब से हैरान, होठ करवे गुलाबी, मैं कब से हैरान, होठ करवे गुलाबी। हाँ, डोली अपनो माल दिखा दो। हमारी दुकान ही नहीं है, कैसे दिखा दें तुम्हें? अरे दुकान खुली है, शोकेस अलग दिखा रहा है। नहीं, डोली कछु की नहीं खुली हमारी दुकान। हाँ? नहीं। डोली अपनो माल दिखा दो, बरसा तनकई हमें चखा दो, बरसा तनकई हमें चखा दो। अरे जी जी ने खा लो, अरे जी जी ने खा लो, भओ बूढ़ो जवान। ए! अरे जी जी ने खा लो, भओ बूढ़ो जवान, हमें आगे दिखा रहो, ये हमें आगे दिखा रहो, गजब को सामान, हमें आगे दिखा रहो, गजब को सामान, हमें आगे दिखा रहो। और ये 100 रुपए का पुरस्कार हमारे परम मित्र अरुण भैया जो है से पधारे हैं, और 100 रुपया राहुल गोस्वामी कबरा इनकी ओर से आए हैं, बहुत बहुत धन्यवाद। और जा कह रहे काय? हाँ। क्या कह रहे? अच्छा, फूकना। हम जा कह रहे, फूकना तो सब फट गए। अच्छा। एक नहीं बचे, जितने सजे थे सब फूट गए। हैं। जा कह रहे। बोलो। तमन वाले दिखा रहे हैं कि नहीं कि कैसो है सामान? कैसो है बताओ। दिखा दो हमें कैसो है। हमनो नहीं है, इनसे पूछ लो, इननो होए तो। हमनो भी नहीं है, ज्योति के पास है। हम तो माने गोरी लेकिन, हम तो माने गोरी लेकिन, पेलऊं देखे मुँह में देखे, पेलऊं देखे मुँह में देखे। हम तो माने गोरी लेके, हम तो माने गोरी लेके, पेलऊं देखे मुँह में देखे, पेलऊं देखे मुँह में देखे। ए, पहला मुँह में देखें। अच्छा। कैसो है? हाँ। हैं? अरे कैसो लगत है, मतलब तुम्हारो जो दूध धरो उठो, वो देखें कैसो लगत। हाँ, तुम्हारो मतलब जो दूध धरो है उठो उठाओ, उमें पानी तो नहीं मिलो, उखो देखें, मुँह में देखें, है के नहीं? हैं? पेलऊं देखे, हे हम तो माने गोरी लेके, पेलऊं देखे मुँह में देखे, पेलऊं देखे। अरे कैसो लगत है, कैसो लगत है, कैसो लगत है। अरे कैसो लगत है जो मेवा मिष्ठान। और जे 51 रुपया हमारे सारे संतोष खरों, कबे तुझे संगे परों। हैं? अरे कैसो लगत है, कैसो लगत है जो मेवा मिष्ठान, हमें आगे दिखा दो। ओ हमें आगे दिखा दो, गजब को सामान हमें आगे दिखा दो, गजब को सामान हमें आगे दिखा दो। और यही मेवा मिष्ठान की बात पे 100 रुपया हमारे अनिल कुशवाहा नेहा डिजिटल स्टूडियो इनकी तरफ से आए और ये कह रहे हैं। लेकिन राजा। हाँ। ए ऊंची अटरिया और नीचे सामान जो राजा को मैना में। बोलो जगदीश भगवान की जय। ए ये जो तुम्हारे लाने, जा खुल गई दुकान, ये जो तुम्हारे लाने, जा खुल गई दुकान, ये जो तुम्हारे लाने, जा खुल गई। ए, वो तो सामान घुस गवा। नहीं, वो तो काय? के सर गओ तोरो माल नसा गओ, सर गओ तोरो माल नसा गओ, गोरी धनिया बुरौ बसा गओ, गोरी धनिया बुरौ बसा गओ। सर गओ तोरो माल। नसा गओ, कर गओ तोरो माल नसा गओ, गोरी धनिया पुरौ बसा गओ, गोरी धनिया पुरौ बसा गओ। मोखो खावे की है। का? मोखो खावे की है, मोखो खावे की है। अरे मोखो खावे की है असली पहचान। महेंद्र कुमार योगी तालबेहट 100 रुपया दे रहे हैं, बहुत बहुत धन्यवाद।